ᱵᱤᱦᱟᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱜᱚᱭᱟ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ 11 ᱵᱤᱜᱷᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱧᱩ ᱫᱟᱜ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱦᱚᱨᱚᱵᱚᱨᱚ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱴᱤᱭᱩᱵᱚᱭᱮᱞ ᱫᱟᱜ ᱠᱚ ᱧᱩ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱜᱮ ᱰᱟᱴᱟ ᱵᱟᱹᱲᱤᱡᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲᱟᱜ ᱨᱳᱜᱽ ᱟᱡᱟᱨ ᱦᱚᱸ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱟᱹᱰᱤ ᱪᱤᱱᱛᱟᱹ ᱨᱮᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱵᱤᱦᱟᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱟᱭᱟ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ 11 ᱵᱤᱜᱷᱟ ᱟᱹᱛᱩ ᱧᱩ ᱫᱟᱜ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱥᱟᱺᱜᱤᱧ ᱠᱷᱚᱱ ᱫᱟᱜ ᱟᱹᱜᱩ ᱠᱟᱛᱮ ᱫᱟᱠᱟ ᱩᱛᱩ ᱥᱮ ᱧᱩᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ᱾ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱮᱠᱟᱞ ᱛᱮᱜᱮ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱧᱩ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ यहाँ पर जब से हम आए हैं, जब से यहाँ पर पीला दांत होना स्टार्टिंग में शुरू हो गया है, सब बच्चों के, भाई बहनों को, सबको मतलब पीला पीला दांत हो गया है 2012 में। अच्छा, तब से यहाँ पर यही समस्या? यही समस्या। पानी में प्रॉब्लम? पानी खरा है यहाँ, खराब है। पीने में कहीं पर के अच्छा भी लगता है, कहीं पर एकदम खर लगता है, नीमक जैसा लगता है। नहीं, नहीं हुआ, कोई आयो नहीं किया जांच करने के लिए, इसलिए नहीं हुआ। दिक्कत यहाँ पर बहुत सारा सर से, किसी को दांत सड़ जा रहा है तो किसी को खोड़ा हो जा रहा है, कीड़ा हो जा रहा है, पेट के दुख। तो इसके वजह से लोग यहाँ नहीं रहना चाहते हैं? नहीं रहना चाहते हैं। गाँव छोड़ के यहाँ से जाने के लिए सोचते हैं कि हाँ, कहीं भी अच्छा रहेगा, वहीं जाएंगे, अच्छा करेंगे, लेकिन यहाँ अच्छा करने वाला कोई नहीं आ रहा है इसलिए। ᱟᱛᱳ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱨᱮ ᱵᱟᱰᱟᱭᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱴᱤᱭᱩᱵᱚᱭᱮᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱜ, ᱚᱱᱟ ᱧᱩ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱜᱮ ᱰᱟᱴᱟ ᱵᱟᱹᱲᱤᱡᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱥᱤᱵᱤᱞ ᱦᱚᱸ ᱢᱚᱡᱽ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱨᱟᱦᱟᱢ ᱨᱟᱦᱟᱢ ᱜᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ क्या समस्या है यहाँ? क्या समस्या? क्योंकि पानी यहाँ बहुत खारा है, सबका दांत पीला हो रहा है, किसी को फोड़ा हो रहा है, जब से जन्मी है, जब से। तो सभी बच्चों का, सभी को है। ᱦᱩᱰᱤᱧ ᱦᱩᱰᱤᱧ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚ ᱚᱱᱟ ᱫᱟᱜ ᱠᱚ ᱧᱩᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱛᱮ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱰᱟᱴᱟ ᱦᱚᱸ ᱥᱟᱥᱟᱝᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱰᱟᱴᱟ ᱦᱟᱹᱥᱩᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱰᱟᱴᱟ ᱧᱩᱨᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱜᱮ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ इस गांव में जो भूमिगत जल स्तर से जो जल निकलता है, उसमें पीएच मान ज़्यादा होने की वजह से दांत का रंग पीलापन हो जाता है। इस पर शारीरिक दुष्परिणाम देखने को मिलता है। ये कब से है समस्या? ये जो बहुत दिनों से है, कम से कम लगभग 20 वर्ष से ज़्यादा हो चुका है। सरकार के स्तर से कोई टीम वगैरह? सरकार के स्तर से अभी तक कोई भी टीम इस पर जांच नहीं की पाई। अभी तक कोई भी समस्या को निदान करने के लिए कोई भी उपाय नहीं चुना गया अभी तक। तो यहाँ के सभी लोगों का दांत पीला हो जा रहा है, इसके वजह से और भी समस्या आता होगा। लोग चाहते होंगे कि इस गांव में नहीं आएँ, यहाँ से बाहर जाके रहें। हाँ, कुछ तो देखने को मिलता है सर, समाज ये यहाँ से गांव को छोड़कर कुछ अलग जगह, क्योंकि जो जल का जो प्रभाव होता है पूरी शरीर पर दुष्परिणाम देखने को मिलता है। बहुत सारे लोगों के पास यहाँ 99% कमर से कुछ वृद्धावस्था में टेढ़ा हो जाते हैं, जल का कुछ प्रभाव पड़ता है, कुछ मानसिक विचार भी होता है। ᱟᱹᱰᱤ ᱥᱮᱫᱟᱭ ᱠᱷᱚᱱ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱦᱚᱲ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱫᱟᱜ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱫᱚ ᱱᱤᱛᱚᱜ ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱲ ᱚᱸᱰᱮ ᱠᱷᱚᱱ ᱮᱴᱟᱜ ᱥᱮᱫ ᱧᱤᱨ ᱡᱚᱝ ᱠᱚ ᱜᱚᱴᱟᱭᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱦᱩᱱᱟᱹᱝ ᱜᱮ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚᱣᱟᱜ ᱥᱮ ᱞᱟᱹᱴᱩ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱫᱟᱜ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱨᱳᱜᱽ ᱜᱮ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ यही है कि यहाँ के खार है, लाल हो जाए दांत, और का हो सब। हमन के तो चल सकले थोड़ा, आपके बचवन के कदे सड़ल है दांत, हमरा तो चल सकले सर। अच्छा, यहाँ से बाहर जाते हैं तब? हाँ, बेस रहा है दांत, फ्रेश हो जाए। अच्छा, कितना दिन में फ्रेश हो जाता है? ऐसे तो जो आठों महीनों एको दिन चल जाए, आठों दिन तब दूसरा कलर बदल जाए। और यहाँ आने के बाद फिर वही हो जाता है? पनिया यहाँ खराब है। ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱵᱷᱮᱜᱟᱨ ᱦᱚᱱᱚᱛ ᱯᱚᱱᱚᱛ ᱠᱚᱨᱮ ᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱛᱮ ᱫᱚ ᱟᱠᱚ ᱴᱷᱤᱠ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱰᱟᱴᱟ ᱦᱚᱸ ᱱᱟᱯᱟᱭ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱛᱳ ᱨᱮᱠᱚ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱦᱮᱡ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱜᱮ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱰᱟᱴᱟ ᱫᱚ ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱲᱤᱡᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ पानी यहाँ बहुत जैसे कि मतलब पीने में नहीं ठीक लगता है, सफाई नहीं है। उसका क्या परिणाम निकलता है? परिणाम निकलता है मतलब कि ऐसी दांत पीला होते होते और पीला हो जाता है, दांत कबरवाना पड़ता है, समझे? ये आप तो बुजुर्ग आदमी हैं, कब से ये समस्या है? ये तो बहुत दिन से समस्या है, समझे? बच्चा भी होता है और मनो कि सियान होते होते सबका मनो कि हाल वही होता है। बाहर निकलने के बाद में मनो कि साफा हो जाता है बाहर के पानी से। यहाँ आने के बाद पुनः वही होता है। हाँ, वही हाल हो जाता है। ᱚᱱᱟᱛᱮ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱜᱟᱞᱚᱪ ᱜᱚᱴᱟ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱰᱤᱸᱰᱟᱹ ᱵᱟᱹᱜᱤ ᱠᱟᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱮᱴᱟᱜ ᱥᱮᱫ ᱥᱮᱱ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱰᱤᱸᱰᱟᱹᱭᱟ ᱥᱮ ᱠᱚ ᱚᱲᱟᱜ ᱫᱩᱣᱟᱹᱨᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱴᱤᱭᱩᱵᱚᱭᱮᱞ ᱥᱮ ᱠᱩᱧ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱡᱷᱚᱛᱚ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱟᱜ ᱜᱮ ᱨᱟᱦᱟᱢ ᱜᱮᱭᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱜᱮ ᱵᱟᱰᱟᱭ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ इस गांव में फ्लोराइड पानी में जो है, पीने के पानी में फ्लोराइड की ज़्यादा रहने के कारण जो है, हमारे जो वार्ड नंबर 9 का जो ग्राम पड़ता है गौरबीघा, इसमें अधिकांश लोगों का दांत पीला होने का शिकायत है और उससे काफ़ी शारीरिक बनावट में भी काफ़ी परिवर्तन आता है कुछ दिन के बाद। बच्चों लोगों में देखा गया है, महिलाओं में देखा गया है कि उन लोग की मानसिक स्थिति भी थोड़ा सा अप टू डेट नहीं होता है समय के अनुसार में। तो इसके लिए मैं चिंतित हूँ और बिहार प्रशासन और बिहार पीडब्ल्यूडी और इससे संबंधित जो भी विभाग हैं, उनमें पत्र लिख के मैं देना चाहूँगा। सबसे पहले तो हम सबका जो है एक आवेदन जो है अपने अनुसार जो है जिला प्रशासन को देंगे और उससे जितने भी विभाग हैं उसमें देंगे और उससे बढ़ चढ़ के जो है इसका जांच की मांग करेंगे और ताकि यहाँ पे जल्द से जल्द इसका निदान हो सके। ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚ ᱨᱮᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱫᱟᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱡᱟᱸᱪ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱪᱮᱫ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱚᱱᱟ ᱫᱟᱜ ᱛᱮ ᱡᱚᱢ ᱧᱩ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱛᱷᱟᱹᱨᱤ ᱵᱟᱹᱴᱤ ᱠᱚ ᱟᱨᱟᱜᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱰᱟᱴᱟ ᱠᱚ ᱥᱟᱥᱟᱝ ᱥᱮ ᱟᱨᱟᱜᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ? ये तो सूचना अभी तक मुझे नहीं था, लेकिन आपके द्वारा इसको बताया गया तो हम इसको देख पाते हैं कि चूँकि गौरबीघा हम बहुत नज़दीक ही है, तो हो सकता है कि ऐसा कुछ पानी की गड़बड़ी से डेंटल प्रॉब्लम होता है। तो पहला तो कार्य होगा कि वहाँ के पानी का जांच करा के कंफर्म होना कि किस चीज़ के चलते वो प्रॉब्लम हो रहा है। ज़्यादातर दांत का समस्या पानी से ही हो, वही समस्या है कि वहाँ जो पानी का जो सोर्स है, जो लोग वहाँ पानी पी रहे होंगे, उसमें फ्लोराइड की मात्रा हो सकता है कि जो मानक है उससे ज़्यादा हो, जिसके चलते वो स्टेनिंग होता है। और फिर वो बाहर चले जाते हैं, वहाँ के पानी से उनका जो दांत साफ करते हैं या पीते हैं तो उससे वो ठीक रहता है। तो ये तो जांच का विषय है, इसको हम लोग सत्यापित करा के जांच करवा लेते हैं पानी का। ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱨᱮᱱ ᱟᱹᱢᱟᱹᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱞᱚᱜᱚᱱ ᱜᱮ ᱚᱱᱟ ᱫᱟᱜ ᱡᱟᱸᱪ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱧᱮᱞᱟ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱚᱱᱠᱟ ᱟᱨᱟᱜᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱨᱚᱱ ᱦᱚᱸᱠᱚ ᱥᱩᱴᱩᱡ ᱩᱰᱩᱠᱟ᱾ ᱵᱤᱭᱩᱨᱳ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾